नक्सलवाद ले त्रस्त छत्तीसगढ़ के सुकमा जिला के करीगुंडम गांव म सड़क बनाए के काम शुरू हो गए हे। सड़क बने के शुरुआत होए ले गांव के लइकन अतेक खुश हे के बनत सड़क म ही खड़े होके गाना गावत अउ नाचत दिखत हे। लगभग दर्जन भर छोटे-छोटे लइकन सुर म सुर मिला के "रोड बना रे, रोड बना रे" गावत हे अउ नाचत हे। लइकन के खुश होके नाचे गाए के एक वीडियो भी तेजी ले वायरल होवत हे। इहां तक सीएम बघेल ह भी ये वीडियो ल शेयर करे हे। करीगुंडम गांव सुकमा जिला के अइसे इलाका म पड़थे, जिहां सड़क बनना बड़े चुनौती हे, लेकिन भारी सुरक्षा के बीच काम शुरू हो गए हे।